मार भारतेर 13.5 कोटी गोरभाई, जय सेवालाल, जय सेवालाल। तमेन से जय सेवालाल द्या। याडी, तमेन से जय सेवालाल। बाई भेनो, तमेन जय सेवालाल। हा, अब आपणो जो भाई छ श्री श्री राम राठोड, राम राठोड को जको मुंबई माई रछ, ई मुंबईती काम आयो काम आपणो जो श्री श्री रामराव बापूरो घणो सेवा कीदो जको जो महान महान व्यक्ति छ, जो मुंबईती कांई बार जो पोहरादेवीन पुचाय जको ईज राम राठोड भाई छ। आज भ्या आपण संस्कृती देख तमेन कूं लागच भ्या, ये फेट्या काती देख? सगळेन जय सेवालाल, जय लक्केशा बंजारा जी। आज आपण से जमेले छा आता स्पेशल जो छ, आज आपण वेशभूषा माई जो देखरे छा, आपण जो कल्चर छ, ई आजेती काव 12वी शताब्दीती ई कल्चर आतो जारो छ। ई जो काचे कोडी छ, ई जो डायमंडेर असली झलक छ, ई आज दिकारी छ। अन आपण कांई छ, ई जो ड्रेस छ, जो घाघरो छ, चोली छ, जो कपडा छ, आज ये मोठे मोठे डिझायनर आपण कॉपी कररे छ। जो 1-1 लाख, 2-2 लाख रुपया में जो डिझायनर प्रोडक्ट वकरे छ मार्केट में, वो केर कॉपी कररे छ? आपणे बाई कॉपी कररे छ, आपण डिझाइन कॉपी कररे छ। जो ई डिझाइन आपणे याडी, काकी, दादी जो लारेती, आपण पूर्वज उंदुर हातेती बुनताणीन, हातेती गुंथताणीन, काचे कोडी जोडताणीन, ई अतरा ब्युटिफुल वेशभूषा बनायस। ई आपणे आपे में आपण खूबी छ, आपणे आपे पहचान छ। अन एती लोक कतरा रेते की ई पेरावा पेरेती, लेकिन आज शानेती दिल्ली में, देशेर राजधानी में जकोण ई ड्रेस झूमरो छ। भैया, आज जो लक्कीसा बंजारा जयंती पहला भी कांई बार आपणो जो उमेश यादव भैया, हनु कांई बार ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय शंकर पवार भैया नेतृत्व कांई बार जो जयंती बनी, तमेन कूं लागो, आपण समाज एक बनावन मुख्य कुण कारण? ई घण खुशीर पल छ। हनु कच की आपण लोक केगे छ अन मोठे मोठे लोक जो जोडेवाळ छ। आपण नी मणी छ, मणी। अन मणी माई मोती, डायमंड, एमराल्ड, अशी चीज छ, प्लॅटिनम, वो कांई किती अतरा दाड़ बिकर मेली ती। अबे कांई किदे छ, एक धागा लिदे छ, मजबूत धागा, एमपी साहब, डॉक्टर उमेश साहब, अन ओमाय सेन परोरो, सेन परोरो, परोताणीन कांई छ एक माळा बनारो, सारी देशेर गोरमाटीन कांई छ एक माळा माई परोताणीन आपण एक छतेर हेट छा, आपण एक रूफेर हेट छा करताणीन ई मिसाल पेश कररो। भैया, आज जो आपण लक्कीसा बंजारा जयंती विये अथवा सेवालाल महाराज जयंती विये, ई एक्चुअली जो आया स्टेट कांई बार वत तो थोड़ा बहुत करन छोड़ देते। पण लक्कीसा बंजारा जयंती बनाणू करून कांई बार कूं निर्धार देते? बाबा लक्कीशा बंजाराजीर नाम तो पहिलाती छ। आपण हिस्ट्रीन दबा मेले छ। आपण हिस्ट्रीन कती गुमनाम करनाके छ। लेकिन अबे एक बीड़ा पाड़ो छ डॉक्टर उमेश जाधव साहेब, खासदार, कर्नाटकेरो एकमेव मोटो नेता जो बंजारा समाजेर नेतृत्व कररो छ, की लक्कीशा बंजारा अतरा मोटो महान व्यक्ति छ, अतरा दौलतमंद छ। अगर आपण सिंपल लैंग्वेज में केणो तो आज अनिल अंबानी, मुकेश अंबानी, अदानी लेवल में तो लक्कीशा बंजारा। तो आज अनसुनी बातें, अनसुनी कहानी, अनसुनी स्क्रिप्ट, हिस्ट्री आज तमार सेर समाजेर मुंडा आगावाळ छ। का करून तो ई वेळ आवगी छ की आपण अतरा मोटो योगदान जो पण आपण दाब मेले ते, आपण समाज वाला ध्यान का देने ते, लेकिन अबे आपण लोक जाणगे अन ई आपण मुंडा की बात आवाळ छ। अन आज दाड़ो पण इम्पॉर्टंट। भ्या, केनी भांडो मत। आपण शंकर पवार भ्या मत, आज कांई बार आपण जो डॉक्टर उमेश जाधव भ्या कांई बार आज लोक घणे आचे काम करे, फिर भी एक एक लोक उन बगे कांई बार चाबी करस, उन कांई भांडा मत, फिर भी उन एक आचो संदेश देणू की हनु मत करो भाई करके। भैया, तमने तो ये बात मालूम छ कि दुनिया में सबसे बड़ा रोग क्या कहेंगे लोग कस। क्या? और एक बार बोलो। दुनिया में सबसे बड़ा रोग क्या कहेंगे लोग। एक बार तालियां मारो, एक बार तालियां करो। सुपर, हाँ। हाँ। लोग तो कहते रहेंगे। नेक काम, अच्छे काम, बड़े काम करते रहेंगे। पिछली बार किया है और आगे करेंगे। और सतत करते रहेंगे जब तक है जान। हाँ, वाह, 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 वाह। क्योंकि तो अभी क्या वो कोई भी इंसान भी इतना अच्छे अच्छे काम कर रहे हैं, अपना डॉक्टर उमेश जाधव और शंकर पवार, उनके बारे में कोई भी एक XYZ आदमी ने कुछ वीडियो डाले हैं, उसलिए मैं क्या बोल रहा हूँ कि जो उनका नाम नहीं चाहिए, हम क्या बोलते हैं कि अच्छे काम करने वाले को अच्छे बोलो, बुरा काम करने बुरा, उसके लिए क्या बोलो? मेरा पर्सनल ओपिनियन है, अगर तुम किसी का भला नहीं कर सकते हो तो बुरा मत करो। अगर इसके बावजूद भी सारा चीज आप अपने आंखों से देख रहे हो और आप भला बुरा कहते हो ना, तो साहब, आपको है ना हॉस्पिटलाइज करने की गरज है। हाँ, हाँ, वाह, वाह, वाह। जरूर है, जरूर है। कतो आपण गोरभाई कांई करे कतो, जो आपणो भाई कांई करो छ, जो एक जात एक वात समाज साथे चालणू, गोर लार केते ते, गोर गवार आंग बिगाड़ लार सदार, वेला करन मरगो रे ठार, कती कनो मळो आधार। अब तो गोरमाटी घणो मळरो आधार। कोनी ब्या? घणो। घणो मळरो आधार। आज गोरमाटी एक रेच, खुशी वात। जय सेवालाल। बाई, जय सेवालाल। बाई, तम एक दी कांबार समाजेन काई संदेश देणो का तो आज लखीसा बंजारा जयंती वेरीच, तमेन कू लागरोच? हमें तो भारी खुशी वेरीच। तो आपणे बंजारा कती, कती गटला माई वसरेच कोण बंजारा हाव। हा। कती झाडी तडियार माई वसरेच कोण बंजारा। हा। आज एक दिल्ली देशेर माई असे आपण समाजेर एक नेतार एक जयंती बणारेच कन तो। जयंती बणाये सारू काई आपणे भेळ मेलेच। हा। जो वनेर म पहिला प्रथम म धन्यवाद बोलू। ओके बाई, हा। बोलतानी न आंगे रोजी आपण आजी ईज कार्यक्रम अन असे मनक्या आजी वजे याडी पेटेर माई भगवान पैदा करणो। हा। जातेर माई। का कन कतो जात आपण बुडन चली जारी ती आपण संस्कार। हा। जेन आपण मरू आपण जिवाळ घालरेच। का कन कोण आपण उमेश जाधव सर, हा। शंकर पवार सर, असे असे नेता वजी बंडू आपण जातेर माई कन हमन एक। वा, thank you बाई। काल तार गीत कामा सामने 13,000 लोक देखले तार गीत। 13,000 लोक खाली इतनो, आज या कोणती फेसबुक के व्हाट्सएप के घालो, 13,000 लोक देखले। Best of luck by. घणो आतो बाई। जय सेवालाल। Thank you. जय सेवालाल। जय सेवालाल। बोलो सेवालाल महाराज की। बोलो सेवालाल महाराज की। बोलो लखीसा बंजारा की। बोलो लखीसा बंजारा की। बोलो उमेश जाधव की। बोलो शंकर पवार की। बोलो शंकर पवार की। सेन जय सेवालाल बाई। जय सेवालाल। जय सेवालाल। आज हम पलकेर वात मलकेम केते हुए जो मलक छी न्यू दिल्ली, न्यू दिल्ली कचको आपण भारत देशेर राजधानी छ। ये भारत देशेर राजधानी काय बार आपणो जो भाई जो डॉक्टर उमेश जाधव, डॉक्टर उमेश जाधव भ्या काय बार नेतृत्व माई, खणो ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय शंकर पवार भ्या नेतृत्व माई जो आज आपण समाजेवाळ जो लखीसा बंजारा जयंती बणायन काय बार आपण समाजेर वेशभूषण घालन काय बार। देख, ये आपण बेटीन देखो तम से कतरी सुंदर सकतो। बेटी, तार नाम काय बेटी? नैना पुजारी। नैना पुजारी। बेस, बेस बेटी, बेस, आराम बेस, वेरी गुड। कतरा सुंदर सा बेटी तो ये रुंडा काय बार कुणसी हीरोनी काई झक मारेनी। बेटी, तार नाम काय बेटी? कोमल पम्मार। कोमल पम्मार। देख, ई बेटी भी कतरा सुंदर छ, असी बेटी छ आपणी समाजेम। कोटि कोटि नमस्कार बेटी, तमेन आपण समाजेम तम देश है। बेटी, तार नाम काय बेटी? खाओ, वाह, टमाटर खाओ, वाह, सुपर एकदम छी बेटी। ई देख, आपण ई भी काय बार, ये काव, काव, आपण बाई काय बार, एक रेखा काय हीरोनी, हेमा मालिनी काय छी मुंडा। काय एक नंबर, काय तार नाम बाई? चंदना नायक। चंदना नायक, कुणसो तांडो तमारो? चिकमंगळूर। चिकमंगळूर, या, क्या बात है, सुपर बेटी, हाँ, अरे, अरे, अरे। क्या बात है। हाँ, तार नाम काय बेटी? लक्ष्मी। लक्ष्मी। तमार कुणसो तांडो बेटी? दावणगेरे। दावणगेरे। दावणगेरे में काय बार तम कब्बळा मा तांडो काय, कुणसो तालुका? दावणगेरे तालुका। दावणगेरे तालुका है, हाँ, हाँ। वत मा अमलूच बक्कळ बारी। वत यस नंजा नायक यार। बेटी, तार नाम काई? श्रुति मालनी। हाँ? श्रुति। श्रुति मालनी, वाह, क्या बात है, कितना सुंदर है बेटी। बहुत बढ़िया है बेटी, हाँ? हनु सुंदर है बेटी, नाकेम भुरिया कितना सुंदर है। वाह, क्या बात है। तार नाम काय बेटी? देख, ई बेटी का बार घूंटो घालेन का बार वाया छोरी देखाई तो काई। कतरा हनु हृदय काम गोरमाटी माई। हाँ, बेटी, तार नाम काई? पवित्रा। हाँ? पवित्रा। पवित्रा। देख, ई बेटी भी का बार कतरा सुंदर देखाई। आपण समाजेरो जो संस्कृती छ, वेशभूषण छ। बेटी, तार नाम काई? वाह, गीता, ऊपर कर बेटी, ऊपर कर, ऊपर कर। वाह, क्या बात है, एकदम सुपर बेटी। देख, ई बाई तो, देख, ई बाई, देख, ई बाई काय बार सारी जगतेन फेमस हुईच क 25 लाख ए बाईन ओळखलेच। ई बाई काय बार एक गीत गाई ती काय बार वेई चाली धर्मेरी काय को एक गीत गाई ती। हाँ, सावित्रीबाई गदक जको घण फेमस छ। आज ए बाईन काय बार व्हॅल्यू 25,000 रुपया एक टेमेन भजनेन व्हॅल्यू छ। हनु बलारेच, पण घण खुशी छ। जय सेवालाल बाई, thank you by, हाँ। ये बाई नाम सावित्रीबाई करन सारी जगते मान लेगी छ। जय सेवालाल बाई, हाँ। इरे आपणो ई बेटी भी काय बा कतरी सुंदर छ, वाह। काय तार नाम बेटी? काय तार नाम बेटी? सुजाता। हाँ? सुजाता। सुजाता, वाह बेटी, हाँ? भारी, हाँ? इरे, ई आपण बेटी काय बार एकदम सुपर, सुपर छ, गुनगुनागी, गुनगुनागी, हाँ? ई आपण याडी छ, याडी, तमार नाम काय याडी? हाँ, पारू, वाह, वाह, याडी, हाँ। याडी, तमार बेटी कोनी याडी का आपण? हाँ? वाह, तमार पति भी घणो गीत गाव, तमार पति तो एक नंबर गीत गाव। बेटी, तार नाम काई? हाँ? श्रीदेवी। वाह, श्रीदेवी, पक्का श्रीदेवी बेटी तू। हाँ, फिल्म एक्टर श्रीदेवी के बाबा, स्वर्गीय से, तू एक नंबर श्रीदेवी। हाँ। तार नाम काई बेटी? निकिता। हाँ? निकिता। निकिता, वाह। क्या था बेटी, तमार तांडो कुणसो? वाह। राठोड, तू राठोड बेटी काई चव्हाण बेटी छी? राठोड बेटी, वाह, हाँ। हाँ, मार काय बार चव्हाण तो छू, मार काय बार गोसाळा लागत छू। बेटी, नमस्कार। तार नाम काई बेटी? लक्ष्मी। लक्ष्मी। तमार कुणसो तांडो बेटी? धारवाड़। वाह, देखो गोरभाई, ओ धारवाड़ेर लोक छ, मंगळूर लोक छ, गदगेर छ, घणे लोक आज आमली। बेटी, तू राठोड बेटी, चव्हाण बेटी? राठोडेर, वाह। हा, देख, ई कितनी सुंदर, देख, आपण नानकीच बेटी छ। काई तार नाम बेटी? संध्या। हा? संध्या। संध्या, वाह। कती साली शिकी बेटी तू? 7। 7, आची साली शिकी बेटी, IPS officer अधिकारी वा, हा? हा। ई देख, ई देख, बेटी कता हासी री छ, हासी री, काई खुशी छ। जय सेवालाल बेटी, हा? काई तार नाम काई बेटी? हा, तार नाम बेटी? प्रिया। हा, से जय सेवालाल, नमस्कार। का मार से खाणो खान आरामेती छ, रे की का मार, तमार नाम काई? मार नाम शिवाजी। हा? शिवाजी। शिवाजी। आज जो तम भजन मंडळ कोनी का? वाह। आज जो तमार भजन का मार, जो एक तांडे माई, एवढी वन। एवढी वन। तमार तांडे माई एवढी हुरो, हुरो। तमार का मार एक सन्नू तांडे भजन गीत गाते। वो अतरी भजन फेमस हुई तो का मार खरो कूचू। USA ती का मार डॉक्टर दयानंद नायक फोन किदो तो मन, USA ती। हा। आमेले ऑस्ट्रेलिया माई गोरमाटी छ, वत गोपाल नायक फोन किदो तो मन। तमेन कू लागो वो भजन? हाईलाइट कू हुई? हम कनाई भी बोलो कराचा। हा? हमन बोलो कराचा, हम हा। तमेन हा, मार तो आता हाईलाइट हुई थी कोई, कनाई कोई हाईलाइट हुई थी? कनाई भी कोई, हा? हमारा बंजारा समाज में तमार से माणस कती मळे कोती, हा। हम बोलते थे, हम होते रहते थे। हा। अब तो सारे यूट्यूब में सारे जगत में फैल गए थे, तुम्हारे देती। कोनी? हा। हा। हम सुभाष चव्हाण हम घणो हेल्प छ। हा? वळले। खरो। तमातेच हमन घणो आंगी छ। हा। आज आरडी तमार हाते हमार कम से कम 5-10 भजने मन आरी छ। हा। मग तमेन कळावू छु, घणी आची कळा है। अब तमेन 10 तारीख के भी प्रोग्राम छ, 12 तारीख के प्रोग्राम छ, घणी खुशी बात छ। तमेन कू लागो भ्या? हमार तो जो वीडियो तो छोड़ सन्नू तांडे माई, तमेन कू लागो? आज दुनिया तमेन घणे ओळख रे। भारी, आपण ऑल इंडिया बंजारा संदेश टीव्ही काई छ। हा। वो हमन सुभाष चव्हाण भ्या, हमन अगदी ये दिल्ली तोनी ते सेंट्रल वो तो बोले रहो, वो तो पड़ जा रहो हम। कोई ओळखते कोनी, कोई ओळखते। तमाती ओळखे, सुभाष चव्हाण भ्या ते। सुभाष चव्हाण भ्या ते हम सारी प्रचार, सारी ये आपण दिल्ली एतरीच का out of country भी जा सकाचा। कोई कोई पर आप तम एक्चुअली तमेन काम बा डॉक्टर दयानंद नायक USA में आपण गव्हर्नमेंट रो। ऊ कुणा तमेन काम फोन कर वाती करो। वो आपण बाईर गिरे सामने। तमारे एक भजन काम बार 1,80,000 लोक देखले तारे भजन एक। हा, एकच भजन आज घणी लोक देख रे। भले नांदेड, आपण महाराष्ट्र माई घणे लोक देख रे तमारे भजन। मैं कोटि कोटि नमस्कार। Okay, okay. हा। ठीक है, राम राम। एक मिनिट, राम राम। आता उभं। हे आपण संस्कृती वाते करून आता मागू छु। म व्हिडिओ हलू भ्या रे। हा, हा। भ्या, एक मिनिट।